श्रोता संगवारी हो, जय जोहार। मोर नाम पुनीराम रजक, मैं रायगढ़ के रहवइया हूँ। संगवारी हो, हमर देश के जेला हमन धरती के स्वर्ग कथन कश्मीर, ओकर पहलगांव के धरती म जो आतंकवादी हमला होइस, वो आतंकवादी हमला के कारण हमर देश के जम्मो आदमी मन बहुत आक्रोश म रहिन, जेन ला हमर देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ह समझिस और पाकिस्तान जैसे आतंकवादी देश ला सबक सिखाए बर एक ऑपरेशन सिंदूर नाम के मिशन बनाकर ओकर ऊपर अटैक करिस। संगवारी हो, ये हमर लिए बड़ा ही गर्व की बात है कि हमर देश के सेना ह जेन प्रकार से शौर्य और पराक्रम दिखाइस, ओकर कारण पाकिस्तान के सेना ह युद्ध रोके बर हमन ला विनती करिस, गिड़गिड़ाइस। संगवारी हो, ये हमर देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के कुशल नेतृत्व के कारण हमर सेना ह आज जो सफलता अर्जित करिस, ओकर लिए हमन सेना ला, हमर देश के प्रधानमंत्री ला बहुत बहुत धन्यवाद देथन। संगवारी हो, एक बड़े बात अउ बतात हौं कि जेन प्रकार से हमर पड़ोसी देश पाकिस्तान ह आतंकवाद के पोषण करत हे, ओकर कारण पूरा मुल्क, पूरा देश, पूरा संसार में ओकर छीछालेदर होवत हे, लेकिन वो ह नइ चेतत हे। संगवारी हो, हमर देश के प्रधानमंत्री ह जेन प्रकार से ऑपरेशन सिंदूर मिशन चलाकर मुंहतोड़ जवाब दीस, ओकर कारण पाकिस्तान ला चेत जाना चाहिए, ऐसे हम उम्मीद करत हन। जय जोहार।